सगळ्या माझ्या काळजात मोकळता बापा, सगळ्या माझ्या मनात ऐकता तुका, सगळ्या माझ्या सस्ती नावाटा तुका, सगळ्या माझ्या आत्म्यात वाकणता तुका. सगळ्या माझ्या काळजात मोकळता बापा, सगळ्या माझ्या मनात ऐकता तुका, सगळ्या माझ्या सक्से नावाडता तुका, सगळ्या माझ्या आत्म्यात वाकणता तुका. बापा सर्गींच्या बापा मोगाच्या, बापा सर्वांच्या, बापा ससाच्या, बापा सर्गीच्या बापा मोगाच्या, बापा सर्वांच्या, बापा ससनाच्या. बापा सर्गींच्या बापा मोगाच्या, बापा सर्वांच्या, बापा ससाच्या, बापा सर्गीच्या बापा मोगाच्या, बापा सर्वांच्या, बापा ससनाच्या. सगळ्या माझ्या काळजात तुझं मोकळता जेजू, सगळ्या माझ्या मनात तुका ऐकता जेजू, सगळ्या माझ्या सस्ती तुका नावाटा जेजू, सगळ्या माझ्या आत्म्यात तुका वंदिता जेजू. सगळ्या माझ्या काळजात तुझं मोकळता जेजू, सगळ्या माझ्या मनात तुका ऐकता जेजू, सगळ्या माझ्या सक्से तुका नावाडता जेजू, सगळ्या माझ्या आत्म्यात तुका वंदिता जेजू. जेजू मोगाळा, जेजू दयाळा, जेजू अमरा शांतीचा कुवारा. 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 सगळ्या माझ्या काळजात तुका वळखता आत्म्या, सगळ्या माझ्या मनात तुका आशेता आत्म्या, सगळ्या माझ्या सस्ती तुका दिनवासता आत्म्या, सगळ्या माझ्या आत्म्यात तुका उंडेता आत्म्या. सगळ्या माझ्या काळजात तुका वळखता आत्म्या, सगळ्या माझ्या मनात तुका आशेता आत्म्या, सगळ्या माझ्या सक्से तुका दिनवासता आत्म्या, सगळ्या माझ्या आत्म्यात तुका उंडेता आत्म्या. आत्म्या सताच्या, आत्म्या नीतीच्या, आत्म्या कृपेच्या, आत्म्या देण्याच्या. आत्म्या सताच्या, आत्म्या नीतीच्या, आत्म्या कृपेच्या, आत्म्या देण्याच्या. आत्म्या
सताच्या अज्ञानितेच्या अज्ञाकुर्तेच्या अज्ञादिन्यांच्या अज्ञासताच्या अज्ञानितेच्या अज्ञाकुर्तेच्या अज्ञादिन्यांच्या अज्ञासताच्या अज्ञानितेच्या अज्ञाकुर्तेच्या अज्ञादिन्यांच्या. जेजूस हरशीं आमी आसा, जेच्या पांयांत आमी बसून आसा, जेच्या एकवटांत आमी आसा, ताच्या मोगांत आमी जियोन आसा, ताच्या उजवाडांत आमी चलोन आसा. मात न्ही, जेजूक सत मानलेल्या वरवीं, ताका वळखल्या वरवीं, ताचो मोग केल्ल्या वरवीं, ताचें उतार आयकून तें स्विकार केल्ल्या वरवीं आज तुका आनी म्हाका आमकां जिवीत लाभलां. पयलीं आमी संवसारांत आसले, हांव दोळ्यांच्या दिश्टेन संवसाराक आमी पळयल्लो, पण आज जेजूक वळखल्या घडयेंतावन ती आत्मीक दिश्ट ताणें आमकां जोडून दिल्या. पण आज आमच्या दोळ्यां आमकां संवसार न्ही, ससनाचें जिवीत, सर्गीचें राज, महात्मे सिंहासनाचेर बाप बसून आसलो आनी महिमेवान जाल्लो जेस, आनी जेजून आमकां बसयलो तो पवित्र आत्मो, संवसारांत त्या पवित्र आत्म्याचो वावर आज आमी पळोवन आसा, बघून आसा, जियोवन आसा. पयलें आमी काळोखांत आसल्या, हो संवसार पळोवन ह्या संवसाराक चिटकोन लबदोन आशेवन संवसाराचेर जावन जियेल्ल्या, जेजूतान पयस आसल्या. कुडीच्यो गरजो तिरसोन आसल्या, ह्या कुडीच्या सुखाक आशेवन आसल्या, पण त्या वरी आमकां शांती समाधान लाभोंक ना, सुख संतोष मेळोंक ना, मोग मायपास आमी जोडूंक ना. हें आमकां जिवीत उरचेत आसलें, बाळचेत आसलें, सदांच बापा पुता पवित्र आत्म्याच्या एकवटान दवरचेत आसलें जिवीत आमकां लाभोंक ना. पण आज जेजू तें सकट ताणें आमकां जोडून दिलां. संवसार दिवंक शकना तसलो मोग, संवसारान मेळनातलें ती शांती समाधान, संवसारांत कोणीय दिवंक शकनातली ती बुजवण, संवसारांतलो मनीस दाखोवंक शकना तसली ती दयामय खाकळूत, आज जेजू तें तुका आनी म्हाका आमकां लाभल्या. जेजूक वळखोवच्या पयलीं आमचें तें जीव आसलो, पण जिवीत नासलें, आनी तो जीव उरोवच्या खातीर आमी जियोव नासल्या. आमच्या कुडीन तो श्वास प्राण जीव सांबाळचे खातीर आमी जियोव नासल्या. पण आज आमकां कळीत जालां हें सत, जीव दिवचो प्रेरक आत्म्यान म्हणून न्ही. आमी खावचें खाण या पिवान नेश्चें नेसन ह्या आमी पळोवचो दोळ्यांनी तो संवसार तो आमकां जिवीत दिना. बदलाक जेजून बसयलें तें जिवीत आमी जोडीन अशें करता. ह्या संवसाराक आमी गुलाम जशें करता, त्या संवसाराच्या गुलामपणांत हेरांच्या पदवेकाल, अधिकाराकाल, हुकमेकाल हेरांनी आमचेर जुलूम आदारूंक हो संवसार तांकां अवकाश करून दिता. पूण जेजू तें आसले आमी एका काळजाची, एका मनाची, भावार्थांत एकवटता मात्र न्ही. जेजू थंय हो एकवट आमी जोडून जियेता. देखून आज आमच्या उडासा परत आमी हाडया. तुज्या म्हणजे आमच्या जिवितांतली जायती वर्सां अशींच गेल्यांत ह्या संवसाराक आशेवन, ह्या दोळ्यांनी पळयलें सक्कड आमी जोडी जाय, आपणाय जाय, पुंजय जाय, मात न्ही स्वार्थान तें आमचें करून घेवचें म्हणलें तें चिंताप दवरून आमी जियोवन आसल्या. जायते फावटी आमी फटवून पडिल्ल्या. हाणें सांगलें, ताणें सांगलें, हेरांनी सांगलें आयकून तेंचो सत म्हूण मानून घेवन संवसाराचो वांटो आमी धरून जियोवन आसल्या.
देवाक दिवचो स्थान मान महिमा ना पावस जाल्ल्या मनशांक विनाशी नासवन गेल्ल्या पुर्वजांक आमी दिवन आसल्या पण आज सगळ्या काळजां सगळ्या मनां सगळ्या आत्म्या सगळ्या सक्तेन हो मान हो स्थान ही महिमा खऱ्या एका निजा देवाक जेजू थंय वळखल्ल्या बापाक बापाची संपूर्ण काही जोडलेल्या पुताक आनी सदांच बापाक महिमा दिवच्या त्या पवित्र आत्म्याक ही महिमा दिवंक आज जेजून आमकां वाट दाखयल्या परत आमच्या उडासाक आमी हाडया खंयसर आमी आसल्या पण आज जेजून ताच्या उतरां मुखार खंयसर तुका आनी म्हाका आमकां हांगा आपोवन हाडला ताच्या एकवटान दवरला ताच्या उजवाडान चलयला आनी हें जिवीत आमकां ताणें जोड दिलां उडास काडया आनी गावया हन तेने सोदले कई हंगा सोदले तिसरा तन सोदले सोदले हन तेने सोदले कई हंगा सोदले तिसरा तन सोदले सोदले संतांच्या नावान सोदले जाग्याच्या नावान सोदले संतांच्या नावान सोदले जाग्याच्या नावान सोदले मेळोंक ना मेळोंक ना मेळोंक नाका मेळोंक ना मेळोंक ना मेळोंक ना थंय मेळोंक ना मेळोंक ना मेळोंक ना काय मेळोंक ना मेळोंक ना मेळोंक ना थंय हेने तेने सोदले थंय हांगा सोदले तिसरा ताणें सोदले सोदले हेने तेने सोदले थंय हांगा सोदले तिसरा ताणें सोदले सोदले खाना जेवणा तावें सोदले आमल पिवानांत सोदले खाना जेवणा तावें सोदले आमल पिवानांत सोदले मेळोंक ना मेळोंक ना मेळोंक नाका मेळोंक ना मेळोंक ना मेळोंक ना थंय मेळोंक ना मेळोंक ना मेळोंक नाका मेळोंक ना मेळोंक ना मेळोंक ना थंय हेने तेने सोदले थंय हांगा सोदले तिसरा ताणें सोदले सोदले हेने तेने सोदले थंय हांगा सोदले तिसरा ताणें सोदले सोदले
धन्धीर्व्यातावे सोदले ब्रेस्कायतावे सोदले धन्धीर्व्यातावे सोदले ब्रेस्कायतावे सोदले Melona, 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 kai. Melona, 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 kai. Melona, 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 kai. Melona, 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 kai. Tene sodle, tai hanga sodle, tisra tave sodle, sodle. Tene sodle, tai hanga sodle, tisra tave sodle, sodle. Jesu janavan sodle, Jesu kuloman sodle, Jesu janavan sodle, Jesu kuloman sodle. Melle makada, dile tane samada. Melle makada, dile tane samada. Tene sodle, tai hanga sodle, tisra tave sodle, sodle. Tene sodle, tai hanga sodle, tisra tave sodle, sodle. Tene sodle, tai hanga sodle, tisra tave sodle, sodle. त्या दोगा कुरड्यांक जेजून दोळ्यांची दिश्ट दिली, पूण आमी कुरडे न्हय आसल्या कुडींत, पूण आमी कुरडे जावन आसल्या आत्म्यांत. कित्याक ह्या संवसारान आमचे आत्मीक दोळे धांपल्ले. ह्या संवसाराच्या दावलात्या वरवीं, सोबाया वरवीं, ह्या आकर्शणा वरवीं, ह्या संवसाराक चिटकाल्ल्या आमच्या इश्टगती वरवीं आमी आत्मीक दिश्ट होगडायिल्ली. संवसारी रितीन आमी जियोन आसल्या, संवसारी इश्टगतींत आमी आसल्या, मात हेरां बरी संवसाराक आशेवन चिटकोवन लबदोन आमी जियोन आसल्या. त्या आमच्या दोळ्यांक दिश्ट आसले वय, पूण आत्मीक दिश्ट आमी होगडायिल्ल्या वरवीं जायतो अन्याय अनीत आमी आदारली, जायते कोटेपण वायट आमी आदारले. कित्याक आमच्या आत्मीक दोळ्यांक काळबान मांडुल्ली. पूण आज देवाच्या उतरावरी आमच्या दोळ्यांक ताणें दिश्ट दिल्या. हाजी विचित्रां विजमितां आसतरी अजापां आमकां आत्मीक दोळ्यांनी पळयशें केलां. देखून आज जो हांव जेच्या शिसा बरी आमी म्हणूंक शकता, दोळ्यांनी देखलां तें, कानांनी आयकलां तें, हातांनी आपडलां तें, जांचो आमकां अनुभव जाला, त्या सताक आमी साक्ष दिवन जियोन आसा म्हणून. आज तेंच सत तुका म्हाका आमकां कळीत जाला. आमच्या आत्मीक दोळ्यांनी आमी तें पळयलां, मात न्ही आमच्या कानांनी तें देवाचें उतर आयकून तें सत आमी जाणा जाल्या. मात न्ही आज त्या सतान आमकां सुटका दिल्या, सोडवून दिल्या, तारान दिला. एका काळार तुज्या आनी म्हजें आमचें जिवीत नाश जाल्ल्या, धर्निसमां जाल्ल्या त्या लेबनाना बरी आसलें. पूण जेजूक वळख खाल्ल्या घडी
ताणें उतार स्विकार केल्ल्या घडये आज ताणें एक पिकाळ मळो जायसो केला, समृद्धीन भरुल्लो, फळांनी भरुल्लो. मात्र न्ही हर एका दाखवालीचेर वय फळां भरोवन येवच्या बरी ओ मळो ताणें पिकाळ केला आनी वर्त्या आशिर्वादांनी ताणें भरला. देखून आज सगळीं आमी सांगता मेळटना आमकां जसो संतोश, आमकां मेळची ती शांती, आमी जोडचें तें समाधान, मात न्ही एकामेका तें आमकां लाभसो तो मोग मायपास, एकामेका तें आमी जोडची ती दया माया कळूत आनी एकामेकाचो सांगात सोम्याच्या एकवटांत रावंक ताणें आमकां फावो केला. आज आत्मीक दोळ्यांनी तें आमी पळयल्ल्या वरवीं आनी देवाचें उतर आयकून तें मनांत जिरोवन या उरोवन तें समजोवन जाणा जावन तें आमी सत म्हूण स्विकार केल्ल्या वरवीं आज बापा पुता पवित्र आत्म्याचो आमचो एकवट घट जाला. मात न्ही कोण बापाक पुताक पवित्र आत्म्या वळखले आनी तांचे सवयी आमचो मोग मायपास एकवट थीर जाला. देखूनच आमी सांगता मेळून एक पिकाळ मळ्या भशेन, मात न्ही समृद्धीन भरलेल्या मळ्या भशेन आज देवाच्या राजाक सांगता मेळून आमी साक्ष दिवंक शकता. देखून तसो अनुभव परत आमच्या उडासा काडया. दोळ्यांनी देखलां तें हांव सांगता, जें कितें कानांनी हांवें आयकलां तें हांव मानता सत म्हणून. मात्र न्ही म्हजो मोगाचो तो अनुभव संवसार दिवंक शकना तसलो मोग जेजून म्हाका दिला. त्या मोगाचो अनुभव वय आज साक्ष दिवन हांव वांडटा म्हज्या जेजूक, वय ताच्या मना खातीर महिमे खातीर जसो म्हजो स्वामी म्हणून स्विकार केला देखून ताजें उतार हांव सत म्हणून मानून घेतलां देखून ताणें म्हाका ताजो खरो शिस्त जावन विंचून काडला देखून ताज्या उतरां मुखार ताणें सुटका सोडवून दिल्या. त्या तारणाक, त्या सुटकेक, त्या सोडवणेक साक्ष जावन हांव गायतां.
जेजूच्या सेवेत हांव रावतां जेजूचें नांव हांव परगटां सदां सुसंदेश हांव दितां जेजूची स्तुती हांव करतां जेजूच्या सेवेत हांव रावतां जेजूचें नांव हांव परगटां सदां सुसंदेश हांव दितां जेजू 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 तुजो सदांच हांव करतां मोग तुजो जेजू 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 तुजो सदांच हांव करतां मोग तुजो सर्गेच्या राजाक हांव राखून आसा ससनाच्या जिणेक हांव तयार आसा सर्गेच्या राजाक हांव राखून आसा ससनाच्या जिणेक हांव तयार आसा जेजूच्या मानाक हांव नाचतां जेजूच्या मोगान हांव घालतां जेजूची कृपा हांव जोडतां जेजूच्या सावळेंत हांव न्हिदतां जेजूच्या मानाक हांव नाचतां जेजूच्या मोगान हांव जेजूची कृपा हांव जोडतां जेजूच्या सावळेंत हांव न्हिदतां जेजू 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 म्हजो सदांच हांव करतां मोग तुजो जेजू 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 म्हजो सदांच हांव करतां मोग तुजो सर्गेच्या राजाक हांव राखून आसा ससनाच्या जिणेक हांव तयार आसा सर्गेच्या राजाक हांव राखून आसा ससनाच्या जिणेक हांव तयार आसा सर्गेच्या राजाक हांव राखून आसा ससनाच्या जिणेक हांव तयार आसा देवाचे उतर तुज्या म्हज्या आमच्या उडासा काडटा की जायत्या पिडेस्तांक देवसा लागलेल्यांक कुड्यांक मोन्यांक तोंट्यांक खोटकारांक म्हात्रेणी आर मारलेल्यांक तशेंच जायत्या पातक्यांक जेजूचें हाडलेल्या सगळ्यांक जेजून आपडलें म्हात्रेणी तांकां ताणें गूण केलें पातक्यांक ताणें बक्षिलें खोटकारांक ताणें नितळ केलें कुड्यांक ताणें दिश्ट दिली तोंट्यांक ताणें सलाशें केलें मोन्यांक उलयशें केलें भेऱ्यांक आयकाशें केलें मेलेल्यांक सयत जीव केलें म्हात्रेणी देवसार लागलेल्यांचो देवसार ताणें धांवडयलो आनी तांकां सुटका सोडवून दिली जेजू थंय आयिल्लो कोणूच खाली आतांनी फाटीं वचूंक ना आनी देवाचे उतर सांगता की ताका असाध्य म्हळ्यार कितेंच ना थिंग तस्सो जेजू तुका आनी म्हाका आमकांय तेंचो जिवीत दिवंक म्हणून ह्या संवसाराक आयिल्लो हांव आयलां जिवीत दिवंक भरोन भरोन ओमतोच्या त्या मापान तें तुमकां दिवंक म्हण आलो जेजू देखून आज कोणें जेजू स्विकार केला ताणें जिवीत जोडलां कोण खरेंच जेजूक वळखला
कोण खरेंच जेजूक सत मानता, कोण ताजें उथार स्विकार करून ते पाळटा, खंडीत जावन आज जिवीत सोडटा. तसं जिवीत तुका म्हाका आमकां लाभलें, आमच्या दोळ्या आमकां प्रत्यक्ष आसा. कित्याक आदीं तें नातल्लें. एका काळार आमच्या पातका वयली आमी मोरान पावल्या, आमचे थंय जीव आसलो पण जिवीत नातल्लें. पण आज काकुलदारा जेजून वय ताजी दया दाखोवन, काकळो दाखोवन, तुजी म्हजी आमची पातकां बगसून आमकां ताणें स्विकार केला. मात्र न्ही, ताजे शिस म्हणून ताणें आमकां स्विकार केला, ताजी इश्ट म्हणून ताणें आमकां स्विकार केला. देखून आज त्या जेजू थंय तुका आनी म्हाका आमकां हें जिवीत फावो जाला. नेंगी संवसारी लोक आनीक काळोखांत आसा, संवसाराक आशेवन लाभदोन जायत्या जाणांच्या हाताखाल गुलामपणांत आसा. जायते लोक संवसारी मनशांचे जुलम चलोवन आसा. पूण तुका आनी म्हाका आमकां सुटका सोडवून लाभल्या. आमच्या थंय आसलें भें बेरांत कावजेन आकांत जेजून खाण उडयल्या. आमकां ताणें आनीक सुटसुडीत केला. मात्र न्ही, ताजी खरी वळख दिवन आज ताणें आमकां भवार्थान भरोशान पातीन विश्वासपणान कट केला, तीर केला. संवसारी लोक आनीक खऱ्या निजा देवाक वळखनासतना, भावार्थ नासतना देव न्हय जाल्ल्यान सरशीं वचून आज तांचें जिवीत होगडावन आसा, वय पटवून पडोवन आसा. कित्याक पवित्र पुस्तकाचें जन्माय तांकां ना देखून, जेजूची खरी वळख तांकां ना देखून आज संवसारांत लोक पटवून पडला. हेरांच्या हातांत कश्टोन आसा, पूण आज आमकां सुटका लाभल्या. त्या जेजून दिल्ली ती सुटका आमी जोडल्या. मात्र न्ही, आमी त्या सुटकेक सोडवणेक तारणाक साक्ष जावन जिवंक आसा. परत जेजून केली असर विजमितां, अद्भुतां, अजापां वय जी कितें आमी आयकल्यांत साबार पटी देवाच्या उतरां मुखांत तुज्या म्हज्या आमच्या उगडासाक हाडया आनी गावया. ಯೇಸುನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ. ಶ್ರೀ ಯೇಸುನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ. ಪಾಪ ಪರಿಹಾರಕ್ಕಾಗಿ ಪಾಪಿಗಳ ಹುಡುಕಿ ಧರಣಿಗೆ ಬಂದ ನಾಮ. ಪಾಪ ಪರಿಹಾರಕ್ಕಾಗಿ ಪಾಪಿಗಳ ಹುಡುಕಿ ಧರಣಿಗೆ ಬಂದ ನಾಮ. ಪಾಪರಹಿತ ಜೀವಿತದ ಮಾದರಿಯ ತೋರಿಸಿದ, ಪಾಪರಹಿತ ಜೀವಿತದ ಮಾದರಿಯ ತೋರಿಸಿದ ಪರಿಶುದ್ಧ ಪುಣ್ಯನಾಮ. ಶ್ರೀ ಯೇಸುನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ. ಶ್ರೀ ಯೇಸುನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ. ಎಲ್ಲ ನಾಮದಲ್ಲೂ ಮೇಲಾದ ನಾಮ ಯೇಸುವಿನ ದಿವ್ಯ ನಾಮ. ಎಲ್ಲ ನಾಮದಲ್ಲೂ ಮೇಲಾದ ನಾಮ ಯೇಸುವಿನ ದಿವ್ಯ ನಾಮ. ಸರ್ವ ಜನರಲ್ಲ ಅಡ್ಡ ಬಿದ್ದು ಸ್ತೋತ್ರ ಮಾಡಿ, ಸರ್ವ ಜನರಲ್ಲ ಅಡ್ಡ ಬಿದ್ದು ಸ್ತೋತ್ರ ಮಾಡಿ ಹರ್ಷದಿಂದ ಹಾಡುವ ನಾಮ. ಶ್ರೀ ಯೇಸುನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ. ಶ್ರೀ ಯೇಸುನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ.
ಲೆಕ್ಕವಿಲ್ಲದಷ್ಟು ಪಾಪ ನನ್ನಿಂದ ತೆಗೆಯಲು ನನಗಾಗಿ ಬಂದ ನಾಮ. ಲೆಕ್ಕವಿಲ್ಲದಷ್ಟು ಪಾಪ ನನ್ನಿಂದ ತೆಗೆಯಲು ನನಗಾಗಿ ಬಂದ ನಾಮ. ಅನ್ಯನೆಂದು ತಳ್ಳದೆನ್ನ ಧನ್ಯನಾಗಿ ಮಾಡಲು ಬಂದ, ಅನ್ಯನೆಂದು ತಳ್ಳದೆನ್ನ ಧನ್ಯನಾಗಿ ಮಾಡಲು ಬಂದ ಉನ್ನತದ ಪುಣ್ಯನಾಮ. ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ, ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ. ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ, ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ. ಭೂತ ಬಾಧಿತರಿಗೆ ನಾನಾ ರೋಗಿಗಳಿಗೆ ಸ್ವಸ್ಥ ಮಾಡುವಂತ ನಾಮ. ಭೂತ ಬಾಧಿತರಿಗೆ ನಾನಾ ರೋಗಿಗಳಿಗೆ ಸ್ವಸ್ಥ ಮಾಡುವಂತ ನಾಮ. ಕುರುಡರಿಗೂ ಕುಂಟರಿಗೂ ಕುಷ್ಠರೋಗಿಗಳಿಗೆಲ್ಲ, ಕುರುಡರಿಗೂ ಕುಂಟರಿಗೂ ಕುಷ್ಠರೋಗಿಗಳಿಗೆಲ್ಲ ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡುವ ನಾಮ. ಯೇಸು ನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ, ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ. ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ, ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ. ಪಾಪ ಪರಿಹಾರಕ್ಕಾಗಿ ಪಾಪಿಗಳ ಹುಡುಕಿ ಧರಣಿಗೆ ಬಂದ ನಾಮ. ಪಾಪ ಪರಿಹಾರಕ್ಕಾಗಿ ಪಾಪಿಗಳ ಹುಡುಕಿ ಧರಣಿಗೆ ಬಂದ ನಾಮ. ಪಾಪರಹಿತ ಜೀವಿತದ ಮಾದರಿಯ ತೋರಿಸಿದ, ಪಾಪರಹಿತ ಜೀವಿತದ ಮಾದರಿಯ ತೋರಿಸಿದ ಪರಿಶುದ್ಧ ಪುಣ್ಯನಾಮ. ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ, ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ. ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ, ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ. ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ, ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ. लोकांचो वडवड जमो जेजूक सोदून येतलो. खंयसर जेजू गेलो थंयसर ताच्या फाटल्यान वेतलो. जायते लोक ताच्या आंगार पडोन पडोन म्हणल्यार बरी ताजो फाटलाव करतलो. कित्याक जेजू थंय तांकां जिवीत लाभलें. कित्याक जेजू मात्र ती हाज्या पाविजमेद आसरी अद्भुतां करूंक शकतालो. खंय खंय थावन लोक येतलो, सोदून येतलो. आनी तो दोनीर सोडून पेल्या तडी गेल्ल्या वेळार लोक भोंवतून इच्छा त्या गांवांतल्यान वचून जेजू तडीक पावच्या पयलेंच थंय वचून पावतलो. म्हळ्यार असो अर्थ धांवन धांवन वेतलो, जेजूक सोदून वेतलो. ताका आयकूंक मात्र न्ही, ताचे सांगता रावूंक, ताचे सांगता बसूंक. जायते फावटी आमी आयकलां, सोमिया तूं खंय रावताय? जेजून म्हळें ये आनी पळया. ताचे सांगता तर रावूंक, ताच्या पांयां तळा बसूंक, ताका आयकूंक, ताका देखूंक. कितलो लोक चिरडतालो. रक्तस्रावाची ती पिडा आसली ती स्त्री लोकांच्या खेटींत इड्यांतल्यान हात घालता आनी जेजूच्या आंग वस्त्र आपडता. जेजूची सकत गेल्ली ताका कळटा. केवळ ताच्या आंग वस्त्र आपडल्यार पुरो हांव बरी जातलें म्हणल्यार एक चिंता तिजे न्ही. पळय कसलो भावार्थ. देवाचें उतर आयकल्या उपरांत तो भावार्थ तांकां लाभल्लो. जेजून केलें अजापां विचित्रां आसर्यां अद्भुतां पळोवन तांकां तो भावार्थ लाभल्लो.
हेरांक जाल्लें तें बरेंपण तांणी सगळ्या गांवांत गांव वचून भोवमान सांगतना तांकां तो भावार्थ उपजाल्लो. समार्याच्या स्त्रियेन वचून गांवांत पळया येया ताका हांव मेळ्ळ्या म्हणून सांगतना तो लोक धांवन येता आनी तुवें सांगलें देखून न्ही आमी पळयलें देखून आमी सत मानता म्हणाले. आज तो भावार्थ तुका आसा की ती सुरबा तुजें तें आसा की तेजो थान भूक घेवन तो देवसाचें धांवन येताय की जेसाचें आयल्यार सकट म्हज्या कश्टांक परिहार आसा म्हणलें चिंताप दवरून तुजें सशें येताय. आज तुजो म्हजो आमचो उद्देश एकच जायची म्हज्या जेजूक हांवें पळय जाय म्हज्या जेजूक हांवें आयका जाय म्हज्या जेजूक हांवें आपडी जाय म्हज्या जेजूच्या पांया तळा हांवें बसा जाय तसो सांगात हांवें जोडी जाय ताच्या एकवटांत हांवें रावत जाय. हें जाय जर तर भावार्थ दवरून जेजू सशी आमी धांवन येसय देखून धांवन येया रे बेगीनसे येया रे जेजूक मेळोंक बेगीनसे येया. घळाय नाका तडवू नाका सावकास करी नाकात जेजूक मेळोंक धांवन येया रे. धावून येया रे बेगीनसे येया रे जेजूक मेळोंक बेगीनसे येया. धावून येया रे बेगीनसे येया रे जेजूक मेळोंक बेगीनसे येया. धावून येया रे बेगीनसे येया रे जेजूक मेळोंक बेगीनसे येया. धावून येया रे बेगीनसे येया रे जेजूक मेळोंक बेगीनसे येया. घळाय नाका जेजूक मेळोंक घळाय नाका जेजूक मेळोंक घळाय नाका. घळाय नाका जेजूक मेळोंक घळाय नाका. जेजूक मेळोंक घळाय नाका. देता दिश्ट तो तोंडाक देता भोळ तो. कुड्याक देता दिश्ट तो तोंडाक देता भोळ तो. कुड्याक देता दिश्ट तो तोंडाक देता भोळ तो. कुड्याक देता दिश्ट तो तोंडाक देता भोळ तो. मन्याक उलोवंक केलो तो राखून आसा तुका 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 तो. धावून येया रे बेगीनसे येया रे जेजूक मेळोंक बेगीनसे येया. धावून येया रे बेगीनसे येया रे जेजूक मेळोंक बेगीनसे येया. घळाय नाका जेजूक मेळोंक घळाय नाका. घळाय नाका जेजूक मेळोंक घळाय नाका. दिता जीव तो पक्क्यांक दिता भरोसो. मेल्ल्याक देता जीव तो
पत्क्यान दिता भरवसो मेल्यांक दिता जीव तो पत्क्यांक दिता भरवसो मेल्यांक दिता जीव तो पत्क्यान दिता भरवसो शेळ्या पासत जीव दिल्लो तो राखोन आसा सुखात शेळी पासत जीव दिल्लो तो राखोन आसा सुखात शेळ्या पासत जीव दिल्लो तो राखोन आसा सुखात शेळी पासत जीव दिल्लो तो राखोन आसा सुखात धावून येया रे बेगीन येया रे जेजुक मेळोंक बेगीन येया धावून येया रे बेगीन येया रे जेजुक मेळोंक बेगीन येया घळाई नाका जेजुक मेळोंक घळाई नाका घळाई नाका जेजुक मेळोंक घळाई नाका कष्ट तेल्यांक विशेवतो सलवलेल्यांक आधारतो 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 निराश्रितांक आसरोतो राखोन आसा सुखातो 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 धावून येया रे बेगीन येया रे जेजुक मेळोंक बेगीन येया धावून येया रे बेगीन येया रे जेजुक मेळोंक बेगीन येया घळाई नाका जेजुक मेळोंक घळाई नाका घळाई नाका जेजुक मेळोंक घळाई नाका तेल्यांक धैर्य तो लज तेल्यांक देखतो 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 सत्मन तेल्यांक सुखातो राखोन आसा सुखातो तेल्यांक सुखातो राखोन आसा सुखातो सत्मन तेल्यांक सुखातो राखोन आसा सुखातो तेल्यांक सुखातो राखोन आसा सुखातो धावून येया रे बेगीन येया रे जेजुक मेळोंक बेगीन येया धावून येया रे बेगीन येया रे जेजुक मेळोंक बेगीन येया धावून येया रे बेगीन येया रे जेजुक मेळोंक बेगीन येया धावून येया रे बेगीन येया रे जेजुक मेळोंक बेगीन येया घळाई नाका जेजुक मेळोंक घळाई नाका जेजुक मेळोंक घळाई नाका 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 आज ते दोग जण कुरडे जेजूक सोदून येतात. मी आनी कोणाक धाकटरांक सोदून ते वचोंक नात, संवसारांतल्या पदवेदारांक सोदून ते वचोंक नात. कोणेय थंय वच हांगा वच, थंय गेल्यार बरो जाता, हांगा गेल्यार बरो जाता म्हणल्या कडेन ते वचोंक नात. जेजूस अशें ते आयिल्ले. जेजूक सत मानून ते आयले आनी येवन तांणी जेजूक उलो केलो, दाविदाच्या पुता आमची बिरमोत पाव म्हणून. आनी आपणास अशें आयिल्ल्या त्या दोगांक कुरड्यांक जेजून विचारलें,
म्हजे सशीन तुमी आयल्यात म्हाका तुमी उलो मारलो म्हाका हें साध्य म्हणून तुमी सत मानतात की म्हणून विचारलेला वयस धनी आमी सत मानता म्हणजे तांचो भावार्थ घेवन ते जेजूसाचें आयले तांच्या भावार्थाक साक्ष दिली तांणी तांचो भावार्थ जेजूचेर न्ही मनशांचेर तांणी उरलो मारलो जेजूक न्ही हेरांक ते सत मानले केवल साध्य जेजूक मात्र न्ही आनी कोणाक देखून सो जेजून तांचे दोळे आपडले तुमच्या भावार्था वरवीं तुमकां दिश्ट लाभली म्हणालो जेस आज तसो भावार्थ घेवन जेजूसाचें आमी आयल्या जेजूक सत मानून आमी आयल्या जेजूक वळखून आमी आयल्या देखून तो एकलोच सर्व बरो तो एकलोच तुजो म्हजो आमचो इश्ट करो तो मात्र तुका आनी म्हाका आमकां आमच्या गरजान पावोवंक शकता आमकां सुटका सोडून दिवंक शकता मात न्ही आमच्या पातकां बगसून परत आमकां देवाचीं भुरगीं जावन स्विकार करूंक शकता देखून त्या जेजू आमकां उबे रावया आनी ह्या सताक साक्ष दिवया आनी गावया म्हजो जेजू कितलो बरो म्हजो जेजू इश्ट खरो रगता म्हाका हर एक घडी लाभता म्हाका कृपा ताची Muzo Jesus, kitlo boro. Muzo Jesus, ishto koro. Muzo Jesus, kitlo boro. Muzo Jesus, ishto koro. Rakta mata hare gadi. Kurba tachi rakta maka hare gadi labda maka kurba tachi tergaita tachi wadve Jesus mozo satanini mon santa Jesus somi vai manta mozo dani tergaita tachi wadve Jesus mozo satanini mon santa Jesus somi vai manta mozo dani mozo Jesus kitlo swadi dhana prasa bomoladi mozo Jesus kitlo swadi dhana prasa bomoladi moa prasa golani ruchi duda prasa Dita jivi moa prasa golani ruchi duda prasa Dita jivi tergaita tachi wadve Jesus
Jesus mozo satanini mon santa Jesus somi vai manta mozo dani tergaita tachi vodvi Jesus mozo satanini mon santa Jesus somi vai manta mozo dani Mozo Jesus kitlo sofi parzartaso konto varni Mozo Jesus kitlo sofi parzartaso konto varni Surya prasa saptahartis vaibhavtaso Destaratis Surya prasa saptahartis vaibhavtaso Destaratis Tergaitaha tachi vodvi Jesus mozo satanini mon santa Jesus somi vai manta mozo dani tergaita tachi vodvi Jesus mozo satanini mon santa Jesus somi vai manta mozo dani सर्वे स्पोर तुमचे सोवे असो तुमचे सोवे असो सर्पात वेदाधेव बाप पूत आणि पवित्र आत्मा आमचे सर्वांचेर आमच्या कुटुंबात असल्या हवळे एकल्याचेर कोणाचं उदास कान तुम्ही मागले तांचेर सेवा देतल्या असा सेवा कचेर येऊन गेल्या सर्वांचेर आपला आशीर्वाद घालू आमेन सोन्यात ख्रिस्ताच्या शांती समाधाने तुमकां धाडता देवाचे व्हड प्राण उस्वाडायला उस्वाडायला संसाराचो उस्वाडायला जेजू वायला सोडवाना जेजू वायला हालेलुया हाले हालेलुया हालेलुया हाले हालेलुया हालेलुया हाले हालेलुया गीत गाऊया आम्ही हालेलुया हालेलुया हाले हालेलुया हालेलुया हाले हालेलुया हालेलुया हाले